भाई, गाम का रहणा सहणा अर गाम का खाणा पीणा गजब ही हो। घड़े का पाणी, कुएं का पाणी पी के आदमी बीमार ही नहीं होता। और अब तो सब जहर खाण लग रहे, खेत में जहर, घर में जहर, सारे कुछ जहर ही जहर हो रहा। बता। ओ लाला जी, कितना खा लिया जहर? अरे जहर कौन खा लेता जहर? मैं भी खा रहा जहर, तू भी खा रहा जहर। देख नहीं रहा के? कोई सी चीज देख ले, खेत में बस दे छिड़का, दे छिड़का, गन्ने पे छिड़का, और भाई टमाटर, और आपका जो है नी गोभी, बैंगन, मटर, इन सारी चीजों पर छिड़का हो रहा, और आदमी खा के जहर ही तो खा रहा, मरेगा नहीं और क्या होगा? वो तो सब ठीक है लाला जी, पर तू यंगा कहाँ जा? अरे कर दिया सोण का सोण, टोक दिया मैं। इसे बताओ भाई, कहाँ जा रहा, कहाँ नहीं जा रहा? देसी गां का घी लेण जाऊं था, हैं? कर दिया ना सोण का सोण। अब ना तो मुझे घी मिले और मिल भी गया और मिलावट का मिलेगा। बताओ इसे, नू बताओ कहाँ जा रहा? हाँ लाला जी, आगे बदमाश बैठे, साइकिल भी खोस लेंगे, शराब पी रहे। अच्छा, अब बदमाश बैठे हैं? और मैं कहूँ नहीं था, हो गया सोण का सोण, और मैं तो फेर ले लूंगा, फेर ले लूंगा, मैं तो घर चलूं। अरे। भाग जा लाला जी, फेर खा लिया घी तो, डर गया। अरे मर गया, अरे मर गया, अरे मर गया, अरे मैं तो मर गया, बहुत टूट गया नीचे। अरे। अरे मर गया, अरे मर गया, मर गया, मर गया। अरे मर गया, अरे मर गया। लाला जी, गिर पड़े डर के के? अरे डरता नहीं मैं किसी तै, या साइकिल में बैठ गई और मैं गिर पड़ा, डरता नहीं मैं किसी तै। अरे ठा दे, आगे बैठ गया मेरे धोरै, अरे ठा दे मुझे। उधार नहीं देता लाला, 20 रुपए लेम्बा, 10 थारे, 10 साइकिल के। अरे गांव में भी होके कैसी बात करे, कोई नू भी पैसा मांग्या करे के? यार मेरी तो हंसली टूट गई देखे। हंसली टूट गई? साइकिल गिरी पैर पे, गोड्डे की पाड़ी टूट गई होगी लाला जी। अरे तू नहीं समझता, मेरे एक मिलने वाले थे, वे भी गिर पड़े थे और उनकी तो हंसली टूटी थी, और मैं ही कौन सा उनतै कम हूँ? मैं तो गिरा, टूटा जरूर है कुछ न कुछ, खड़का हुआ। कुछ नहीं टूटा लाला जी। अरे। ठीक है रे। आहा। अरे मुझे बिठा दे। चलो, उठ जाओ। तूने वो, अरे मेरी तो हंसली टूट गई दिखे। कुछ नहीं। अरे, मगर मुझे ऐसा लगा हंसली, हंसली और पाड़ी कुछ न कुछ जरूर टूटा और खड़का हुआ, टूटा जरूर है। डॉक्टर को दिखा लो लाला जी। अरे मैं खर्चे की बात बतावे, वो भी मेरे बता 100-200 रुपए तार लेगा, अपनी सेठानी को दिखा लूंगा, वो देख देगी, और कुछ न कुछ टूट गया जरूर। हाँ लाला जी, चले जाओगे, छोड़ गा हूँ। अरे साइकिल दे दे मुझे, साइकिल दे दे, चला जाऊंगा मैं। अरे, अरे मर गया। जी, दुकान पे नहीं जाते क्या आज? अरे दुकान पे भी जाऊंगा, पहले ताली तो दे दे ल्याके, जब तो दुकान पे जाऊंगा मैं। और तो तड़के तै सोण को सोण होने लग रही। लो ताली, और दुकान पे जाओ। और नू कहूँ जी, वो नौकर नहीं आया के? अरे वो मैंने सेल लगवा रखी, पुराना सामान लिकड़ जाएगा इस बहाने से। उसकी सेल लगवा दी थी मैंने, दुकान पर तो मैं ही जाऊंगा। सेल कहाँ लगवा दी उसे, और वो अकेला बेच लेगा सामान? अरे गली में भतेरे आदमी आवे जावे, पुराने सामान की सेल लगवा दी थी, मगर जो लिकड़ जागा, लिकड़ जागा। और वो क्या, मैं जाऊंगा, बैठूंगा उसके धोरे, और फिर जो है नी, फिर जाऊंगा दुकान पे। जी, यो तो तमने बहुत बढ़िया करा। दिवाली पे तो कैसा भी सामान हो और दिखे सारा निकल जाए, सेल बहुत बढ़िया लगे। अरे आखिरकार हम लाला हैं, हम जो सोचे ठीक सोचे हैं। और तू कह, अब चलो एक काम करिए, और कुआड़ बंद करिए। आज जमाना बहुत खराब है, और कुआड़ बंद कर लिए, कदे मेरे पीछे यहाँ कोई आने पड़े। हैं? ठीक है, ठीक है। नमकीन भी खत्म। चिप्स भी खत्म। दादू, चिप्स खत्म होगी। शादी में अगर भंडारा खत्म हो जा ना, तो शादी किसी काम की नहीं लगती। लाला के यहाँ जा और चिप्स के पैकेट लेता आ, शराब बहुत है अभी। अरे, यो टूंडा सारी नमकीन खा गया। अब पिएंगे किसकी गेल? प्रधान, तू तो रात में आ गया। अरे लड़ो मत, बैठने तै पहले सामान भी देख ले करो। और दोनों जाओ, लाला के यहाँ तै लेके आओ। जेब न टटोले, लाला के जा, वो देगा। चलो बे दांदू, खड़ा हो, सामान लावांगे। दांदू, जाओ दोनों, 5 किलो नमकीन और 10 चिप्स के पैकेट, सारा सामान लेके दोनों आओ। लाला दे भी देगा, कभी ना देवे। अबे रहन दे, तू जा उसके पास। लाला तो लाला, उसकी माँ भी देगी। बोलिए जाके कलवे ने मंगाई। ठीक है भाई, अभी गए अभी आए। सुन भाई, ट्यूबवैल चल रही बराबर में, और पाणी ले आ। और जब बैठा करो ना पीण खाण, तो सारा सामान लेके बैठा करो। जा। राम राम लाला। हाँ, फिर आ लिए राक्षस। लाला, पांच चार नमकीन का पैकेट दे दे, कलवे ने मंगाए। हाँ, लाओ, हाँ, लाओ, 200 रुपए दो। लाला, सुना नहीं था कलवे ने मंगाए, जानता नहीं कलवे को। ओ तड़की तड़क उधार नहीं देने का, हमका बोहनी का टाइम है। लाला, तेरी बोहनी का तो पता नहीं, पर तेरी होनी हो जाएगी। ओ भाई, ओ मका पहले पैसे लूंगा और जिब दूंगा सामान। लाला, दिमाग खराब ना करे, चुपचाप सामान बांध के दे दे। हमका बताया तो, अब पैसे लेके आओ, बोहनी का टाइम है, और नहीं देता, और तो नहीं देता। सूधी उंगली तै घी नहीं निकलने का। चलो भाई, कलवे को बतावांगे। और चले जाओ, और चले जाओ, मका सौ बार चले जाओ, हमें कुछ नहीं देने का। और सामान लेना तो पैसे लेकर आओ। भाई, सामान लेन। सारा पीने का मजा ही खराब कर दिया। आ लिए भाई, लाओ नमकीन दे दो और पैक बनाओ। और उसने कुछ नहीं दिया कलवे भाई। क्या मतलब, कुछ नहीं दिया? नू कहण लगा, सुबह बोहनी ना बट्टा, आ ले सामान लेन, पहला पैसा फिर सामान। इस लाला का टाइम खराब आ रहा। मैंने कहा, कलवे ने सामान मंगाया, तो नू कहने लगा, अगर कोई भी हो कलवा ढलवा, पहले पैसे ला, बाद में सामान। बस बस, बहुत हो लिया। अब इस लाला का टाइम खराब ही आ रहा। कहाँ है मेरी पिस्टल? अरे हिसाब हो के रहेगा। लाला जी, वे आ लिए बदमाश। लाला, आ लिए हम। दांदू, सारा सामान तार ले। नहीं, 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 नहीं। सुन ले, जेब में तै पैसे का। लाला, क्या कह रहा था? उधार नहीं दूं, बोहनी नहीं हुई? नहीं, बोहनी अभी कर दूंगा। चुप बैठ जा, नहीं तो भीतर को तार दूंगा गोली। अरे मैं तो बस मर जाऊंगा। मैं तो गाम में अकेला ही लाला हूँ। चुप। लाला, तू तभी मस्ता रहा। ये आंखें ना तोते भर की बदले। जानता नहीं तू हमें। जानू, जानू, कलवे, मैं छोड़ दे, छोड़ दे। इस लाला को अपने कंधे पे गेर, इसकी तुड़ाई होगी तब मानने का यो। अब अगर ले जाओ, तो जो चाहो वही ले जाओ। मैं तो नू कहूँ था, मैं तो नू कहूँ था, मैं तो नू कहूँ था, जो तुम चाहो सो ले जाओ। तेरा नाम लेके तंग करे ये मुझे। कोई तंग नहीं करता तुझे, तू ही कुछ नहीं मानता। मैं सारा सामान गाड़ी में धर लो। सुन लाला, जुबान किसी के आगे खोल ली ना तो जीभ कतर दूंगा। कलवा बाबा जी। तू तू करे, इसमें पता नहीं किस किस के नाम लिखे। लाला, अब हो गया हिसाब बराबर। आराम ते लाला जी, आराम ते, आराम ते आ जाओ। सेठानी जी, सेठानी जी, लो बैठो लाला जी आराम से। सेठानी जी, लो संभालो इन्हें, बदमाशों ने लूट लिया इन्हें। और बेहोश पड़े थे, मैं ठा के लाया जी। Our new क्यूकर लूट लिया? जो मांगे थे दे देते। अरे न्यू क्यूकर दे देता, उनका तो रोज का काम है, लूट के ले गए। मेरी तो बही भी पाड़ गए, उधार भी डूब गया। अर जी रोला ना तारो, अर दिखे सब सुन लेंगे। अर याद तो होगा, उधार तो फेर लिख लेंगे। अरे याद है भी और नहीं भी याद है, लुट गया मैं तो लुट गया। कौन देगा ना उधार भी, कोई दिया करे के? लिखवा, लिखवा, लिखवा। जी रोला ना तारो, अर बही तो मैं बनवा दूंगी। अरे तू के बनवा देगी? नहीं भाई, मैं इस गाम को छोड़ के शहर में चलूंगा और वहीं बनवा लेंगे जो भी बनाना, इस गाम को छोड़ के जाऊंगा। जी न्यू ना कहो, सब सुन लेंगे और देखे सारा उधार मर जाएगा। अब मैं पंचायत करूंगा इस गांव की। आज प्रधान को ये पता चले इस गांव में रहने का अब धर्म दूरा नहीं रहेगा, अब पंचायत करूंगा, करूंगा मैं तो। या बात तो ठीक कह रहे जी, हमने तो वोट भी प्रधान को दिया था और पंचायत तो होएगी एक बार, और मैं भी चलूंगी पंचायत में। अरे तू क्या करेगी पंचायत में? पंचायत में तो नहीं हो तेरा, मैं ही बता दूंगा इस गांव को जो मेरे साथ हुआ। तू क्या करेगी? तू यहीं रहिए, घर पे ही रहिए। और वो मरजाणा नौकर भी तो भाग गया। और जी थारा बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद क्या सेठानी जी, मेरे पे तो देखो देखे नहीं गए लाला जी, इस वास्ते मैंने यहाँ ले गया। और ऐसे टाइम पे तो उसने साथ रहना चाहिए था। उसकी तनख्वाह कटवा, हरामजादे की, और उनकी गोली से डर गया और छोड़ के भाग गया। तनख्वाह कटवा इस बीते की। हाय राम, गोली मारे थे जी। हाँ। हाँ, अरे बच गया, पर बही पाड़ गए, सारा सामान लूट के ले गए। मर जाना कहीं के। अच्छा जी लाला जी राम राम, सेठानी जी राम राम, ध्यान रखिए जी इनका थोड़ा सा। राम राम। भाई मनोज, आज तो सारे मेंबर मौजूद हैं, किसी भाई को कोई दिक्कत, कोई परेशानी, कोई समस्या हो तो बताओ। प्रधान जी, मेरे वार्ड में दो नलके लगवाने को कहा था, नलके तो लग गए, पर उनमें मोटर और लगवा दो। ठीक है भाई, ठेकेदार को भेज के आज ही करवा दूंगा। प्रधान जी, मैं वार्ड नंबर 4 में से हूँ जी, और देखो हरिजनों वाली जो गली है, उसका खड़ंजे में सारा पानी भर गया और मिस्त्री आज गया वहाँ। ठीक है हरिया, मिस्त्री आज ही भेज देंगे। अगर ईंट कम हो तो मंगवा लियो, नहीं तो म्हारा आदमी गेर आऊंगा। प्रधान जी, मैं आपको पहले भी बताया था, गांव की तालाब की जगह है, पुराने प्रधान के आदमी उस जगह को घेर रहे, उसे खाली करवाओ। भाई, मैंने एसडीएम साहब से बात करी, किसी दिन फोर्स के साथ आवांगे और तालाब की जमीन को खाली करवा। भाई प्रधान जी, म्हारे वार्ड में सब कुछ ठीक है, कोई समस्या नहीं है। वाह भाई वाह, थारा वार्ड बढ़िया। देखो भाई, गाम थारा, लेकिन इसे साफ सुथरा रखो। प्रधान जी, यो कलवा तो बड़ी समस्या बन गया गाम के वास्ते। कल लाला का सारा सामान ले गया ठा के, और लाला को धमकी देगा तो ये जान ते मारूंगा। अब बताओ, लाला तो बेचारा भाग जाएगा यहाँ तै गाम में तै। प्रधान जी, लाला गाम छोड़ने को कह रहा, उसकी खैर खबर लो। अच्छा रे, उसकी इतनी हिम्मत बढ़ गई तो सामान भर के ले गया, किसी को कुछ मान ही नहीं रहा। क्यों भाइयो? प्रधान जी, कलवा गाम का एक चक्कर रोज मारे, और कल तुम पंचायत बुलाओ और लाला जी को बुलाइयो। भाइयो, लाला तै मैं भी मिलूंगा और तम भी मिलियो, ताकि लाला को अकेलापन महसूस ना हो। कलवे को मैं देखूंगा, वो जिस भाषा में भी समझेगा उसी में समझाऊंगा। अब चलो। ठीक है लाला जी। ठीक है, ठीक है। भाइयो, यह पंचायत मैंने इसलिए बुलाई, मुझे इस गांव का प्रधान बने 3 महीने हो गए। अगर किसी के सामने कोई समस्या हो तो वो बताओ, उसका सुधार करेंगे। प्रधान जी, थारा तो गांव में एक दो चक्कर रोज लगता ही रहे, तम्हें प्रधान बना के पूरा गांव बहुत खुश है। भाइयो, गांव में साफ सफाई, बिजली, पानी, किसी बात की कोई दिक्कत हो, गांव में बहू बेटी को कोई बदतमीजी करता हो तो बताओ, मैं उसे खुद देख लूंगा। भाइयो, अब मैं इस गांव में अकेला लाला जी हूँ। अब मेरी दुकानदारी उधार की भी है और मैं किसी को उधार देने से मना भी नहीं करता। और फिर भी मेरे तै किसी को कोई समस्या हो तो बताओ। लाला जी, मुझे पता चल गया था, आज गाम भी यहीं है। निडर होकर बता, ताकि वो गाम भी सुने। भाई गाम वालो, और तम सब जाणो कलवे को, वो किसी का लेके देता नहीं। कल मेरी दुकान पर आया था और मेरी दुकान लूट के ले गया, मेरी बही भी पाड़ गया। और मेरा यकीन ना हो ना, मेरे नौकर तै पूछो। हाँ जी, लाला जी सही कह रहे, और रिवाल्वर ले रहा था, मारण की धमकी देगा। मैं तो उनने पहले भी लूट्या और अब तो उनने मेरी बही पाड़ दी और मेरा इस काम में तै ये विश्वास उठ गया। मैं तो कहीं और ना जाना चाहूँ, तो मुझे इजाजत दे दो और मैं तो चला जाऊंगा। अरे भाइयों, गांव में इतना बड़ा हादसा हो गया और मुझे बताया नहीं किसी ने। क्यों मेंबर साहब, लाला जी तो आपके वार्ड में आवे। प्रधान जी, मैं लखनऊ जा रहा था तारीख पे, अभी 1 घंटे पहले अभी पंचायत हो रही थी, मैं यहाँ आ गया। लाला जी। मैं खुद आना चाह रहा था आपके पास, पर मैं आपका दर्द गांव वालों के सामने बयान करवाना चाह रहा था। अब यह जिम्मेदारी मेरी है, तू पर्चा बना के दे दे, मैं तेरे साथ हूँ। भाई लाला जी, देहल ना मानने, पूरा गांव आपके साथ है। लाला जी, यो गांव एक एक पाई देगा तेरी, देहल ना मानने। यो गांव तेरी साथ है, यो गांव छोड़ के ना जाइए। प्रधान जी, अब मुझे पता चल गया कि तुम मेरे साथ हो और यो सारा गांव मेरे साथ है। हैं? अब मैं नहीं जाने का, यो गांव छोड़ के नहीं जाने का। अच्छा, राम राम जी, राम राम जी। चल बेटा। कलवे भाई, कल गांव में पंचायत हुई। तो होण दे पंचायत, पंचायत तै हमें क्या? कल लाला ने पंचायत में शिकायत लगाई कि कलवे ने मैं लूट लिया। अच्छा, उसकी इतनी हिम्मत? अजी हिम्मत तो प्रधान की देखो, उनने नु कहा मैं देख लूंगा कलवे को और उसके पिल्लों को भी। हम पिल्ले? लाला अगर गांव में रहेगा तो सामान देगा और हर बार देगा। और प्रधान, प्रधान हमें देखेगा? अब प्रधान तो उस गली में को भी नहीं निकलने का। कलवा नाम है मेरा, कलवा। क्यों टुंडे? तू पैक बना भाई, लाला का बहुत माल बच रहा। पंचायत हम देखेंगे। किसी दिन रात को चलो उसके, और लाला की है ना, जिब कनपटी पे को गोली निकलेगी, तब पता चलेगा कि कलवा कौन है। जब यहाँ है ना, यहाँ दहशत बैठेगी। लो भाई, पैक लो। अजी, कहाँ चले गए थे? बता के भी नहीं गए, ना चाय पी के गए। अपने खान पान का ध्यान तो रखे करो। अरे, ध्यान तो रखेंगे, पंचायत में गया था, उसे प्रधान को बताना भी जरूरी था, चाय तो फेर के गरम हो जाएगी। और के कहा प्रधान ने? सारी बात बताते, इस गांव को भी तो पता लगना चाहिए के के करगे म्हारे साथ। अरे, हमको मैंने सारी बात बताई और सारा गांव और यो प्रधान म्हारे साथ है। वो कहने लगे, "लाला जी, और तू चिंता ना मानने, हम देखेंगे उस कलवे को।" अब पूछ ले तू, जो गाड़ी पे। हाँ, सब कह रहे थे, सब लाला जी के साथ है। और प्रधान बोल्या, अर न्यू बोल्या वो, और कहने तू तो पुराना लाला है, और रही बात वही की, सब तेरे याद होगा, और यू गांव ईमानदार, और तू ईमानदार, और न्यू कहता, फेर के लिख लिए। और कहा तो था, याद करके फेर बना लियो बही। लाला जी, तम प्रधान जी से मिलते रहा करो, लोहे को लोहा ही काटता है। और प्रधान जी मजबूत आदमी है, और पैसे ते भी और ताकत ते भी। और प्रधान ही सामना कर सके इन बदमाशों का, और लोहे को लोहा ही काटे। हाँ, अब अगर तू ही ठीक है और तू भी सारी बात जाने, अब आवड़ी बल्लू। और कहा तो था, याद करके फिर के बना लियो भाई। और जी, इतने दिन का साथ हो लिया, सारी बात जानू मैं। अब मका बारिश होने लगी और चल अंदर चलेंगे। प्रधान जी, राम राम। राम राम। हाँ भाई हरिया, तुझे कलवा कहीं भी मिले या उसे ढूंढ, उसे फौरन कहो उनको प्रधान जी ने बुलाया था। वही कलवा जो बदमाशी कर रहा आजकल ज्यादा है? हाँ, हाँ। अच्छा, जरूर। उसे बुला के एक बार समझा के देख लेंगे, अगर नहीं मानने का तो फिर कुछ और सोचेंगे। ठीक कहो प्रधान जी, नहीं मानने का तो जिब की जिब देखी जाएगी, और हो सके तो मुझे बुलवा लियो। भाई हरिया, बदमाश के पां नहीं हुआ करते, भाग जागा काम छोड़ के। लाला भला आदमी है, सबको उधार दे, उधार चले, पर हंगामा नहीं चलती। सही कह रहे प्रधान जी। अच्छा प्रधान जी, चलूँ मैं अब। राम राम। राम राम। प्रधान जी, कलवे को कह दिया था और वो आण लग रहा। ले भाई, शैतान का नाम लिया और हाजिर, वो आ गया। प्रधान जी, राम राम। बुलाया था, सेवा बताओ। अरे हरिया, कलवे को चाय पिलवाओ। ना, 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 प्रधान जी, चाय मैं कतई नहीं पीता। और भाई, तू भी रहन दे, आप सेवा बताओ। देख कलवा, जब से मैं इस गांव का प्रधान बना, मेरा एक उसूल रहा, मैंने किसी को सतान नहीं दिया। तू तो हमारा बच्चा है, इसलिए तुझे समझा रहा। पर प्रधान जी, हमने तो किसी को सताया ही नहीं। क्या कह रहा? किसी को सताया नहीं? एक तो लाला का सामान बांध लिया, ऊपर तै उसकी वाइफ फाड़ दी। मुश्किल तै एक लाला बचा गाम में, वो तो वो भी भाग जागा। सुनो प्रधान जी, मेरे धोरे कुछ साथी आ रहे थे और सामान लेण भेज्या, सामान देणे को नाट गा वो। भाई, सामान चाह था तो पैसे दे। दादागिरी ना दिखावे, दादागिरी दो दिन की हो। गाम की सेवा कर, बदमाशी ना दिखावे। प्रधान जी, गाम में उधार चले, उसके बहीखाते में हमारा नाम है और कोई पैसे मारने वाले नहीं हम। कलवे, उधार एक तरफा नहीं होता। एक तो उसकी बही फाड़ दी, बही के फाड़ दी, मेरा कुर्ता फाड़ दिया। या तो सुधर जा, नहीं तो अंजाम बहुत बुरा होगा। प्रधान जी, ये तो तुम घर बुला के सीधे सीधे धमकी दे रहे। धमकी? धमकी नहीं दे रहा, या तो समझा रहा तुझे। सीधे सीधे सुधर जा, नहीं तो तेरी मेरी सीधी राड होगी। यो प्रधान जी, तुम सीधे सीधे चैलेंज दे रहे, अब सोचना पड़ेगा। हाँ, खूब सोच लिए। जिब तै इस गांव का प्रधान बना, इस गांव की सेवा करी। गांव का कोई भी मसला होया, गांव की पंचायत में ही निपटाया, कोई थाने में नहीं जाने दिया। प्रधान जी, इससे पहले हम ही प्रधान थे और सोचेंगे हमें क्या करना। अरे, क्या होगा? अरे, मेरा तो गुंठा फट गया। खून निकल गया दिखे। चल, पट्टी कराऊंगे फिर, और क्या। अरे, पट्टी तो हो जाएगी। यो प्रधान के चाह रहा, हम चूड़ी पहन ले। यो प्रधान घर बुला के धमकावै, इस पर घुड़ंचा तो ठीक नहीं करवाया, तू हमें ठीक करेगा। भाई, मेरा दुपट्टा क्यों छीन लिया? कत्तर चाह री थी थोड़ी सी। बांध दे सर। चल, होगी पट्टी। होगी। और बाकी बचा थोड़ा बहुत खून, वो शराब गेर के ठीक कर दूंगा। क्या बात है बेटी, रो क्यों रही, मुझे बता। प्रधान जी, मैं स्कूल में से आने लग रही थी, रास्ते में कलवे ने मेरी ओढ़नी खोस ली। ओढ़नी खोस ली? उसकी इतनी हिम्मत बढ़ गई, लड़कियों के दुपट्टे खोसने लगा। छीन के और पाड़ के पैर में बांध लिया। मैं गरीब की बेटी समझ के दुपट्टा छीन लिया मेरा, और कोई बराबर का होता तो। ना बेटी, रोवै ना। ये ले मेरी चद्दर ओढ़ ले, सिर खुल्ले घर नहीं जाया करते। और सुन, ये ले पैसे, हैं? लाला की दुकान पे तै दुपट्टा लेके और जिब घर जाइए बेटी। नहीं प्रधान जी, मैं घर जाके दूसरा दुपट्टा ओढ़ लूंगी। नहीं बेटी, सिर खुल्ले घर नहीं जाया करते, इसे सिर पे धर और लाला की दुकान पे तै चुन्नी लेके जिब घर जाइए। और सुन, कलवे ने तेरा दुपट्टा नहीं छीना, मेरी पगड़ी तारी। अब तू घर जा। कलवे, तेरा टेम खराब आ गया। मैं चौधरी साहब, इस कलवे ने गांव की स्थिति इतनी खराब कर दी। राम राम जी। राम राम जी, आओ दरोगा बैठो। आए। दरोगा जी, हमने आपको इसलिए बुलवाया, इस कलवे ने हमारे गांव की स्थिति इतनी खराब कर दी कि गांव का माहौल खराब कर कर रख दिया बिल्कुल। यकीन ना हो तो गांव वालों से पूछो। बिल्कुल सही बात है। सही कह रहे हो जी। दरोगा जी, कलवे ने तो गांव की बहू बेटियों का घर में तै लिकड़ना भी दूभर कर दिया। अच्छा जी, ये बात है। दरोगा जी, कलवे ने तो गांव में आतंक मचा रखा, सबको सतावे, ना तो हमें कुछ मानता और ना तुम्हें ही कुछ मानता। ये सारी बात सच है दरोगा जी, ये सही कह रहे हैं। दरोगा जी, सरकार का मिशन है बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ। कल उसने एक दलित लड़की का दुपट्टा छीन के फाड़ के अपने पैर में बांध लिया। मुझे ऐसा लगा कि उसने मेरी पगड़ी उतार के फाड़ दी और पैर में बांध दी। मैं दिमाग ठीक कर दूंगा उसका। कलवा नाम है ना उसका, उसकी तो पहले भी बहुत शिकायत है। दरोगा जी, कानून आपके हाथ में है, हम कानून अपने हाथ में लेना नहीं चाहते, नहीं तो गांव, गांव तो बहुत बड़ी चीज है, बदमाश गांव के सामने ठहर नहीं पाता। हम कानून के रखवाले हैं प्रधान जी, कानून अपना काम करेगा, आप अपना काम करो। दरोगा जी, म्हारे गांव में एक ही लाला बच रहा, वो भी लूट लिया, उसकी बही फाड़ दी, गोली मारने की धमकी दी। मैंने उसे समझाने की कोशिश करी, मुझे भी तड़ी दी। इब लाला गांव छोड़ के जाने को कह रहा। लाला जी से मैं मिलूंगा, उनकी हिफाजत हम करेंगे। रही बात कलवे की, मौका मिलते ही उठा लेंगे। कोई और बात हो बताओ। दरोगा जी, और तो कोई बात नहीं। कल हम पंचायत करेंगे और गांव वालों को बतावेंगे, हम नू चाहां कानून अपना काम करे और हम अपना काम करें। जरूर प्रधान जी, कानून अपना काम करेगा, आप चिंता ना करो, और कलवे का इलाज करके ही मिलेगा। ठीक है जी, राम राम। राम राम। अरे भाई, कुछ सुना तुमने भी? कलवे को और उसके साथियों को पुलिस वाले ठा के ले गए कल। पुलिस की जीप तो मन्ने भी देखी, जिब मैं खेत में था, सायरन बजता जा रहा था। आंधी काट रखी थी गांव में, हर टाइम शराब में धुत रह था। भाई, इब शांति पड़ जाएगी। कट गया रोग, साला का खुले कुआड़ सोवेंगे। अजी भाई जी, खेत में तै ठा, खेत में तै, और किसी मुखबर ने बता दिया होगा। तीन तो पकड़े गए और दो भाग गए। सारे गांव में चर्चा है इस बात की। प्रधान जी तै भी सोली बात नहीं करे था, प्रधान जी ने भी समझाया था। इब आ जाएगी समझ में, इब मान जाएगा जी, पुलिस के डंडे के नीचे को लिकड़ेगा। बदमाश की असली जगह जेल में हो, अब जा लिया जेल में, अब सारी हेकड़ी लिकड़ जाएगी। अजी या लाला की हाय लगी, उसकी बही पाड़ दी, सारा सामान लेके चला गया, इसका तो नाश ही होना। भाई, प्रधान जी भी म्हारा गजब ही है, पता नहीं लगण देता, जड़ काट दे। भाई, जो भी करा उनने ठीक करा, इब चलो नार लेने चलेंगे अपना। चलो भाई, चलो। पर ऐसा हरिया को कह दे, कूड़ा ठा के ले जाएगा। अपने आप ठा के ले जाएगा, इनसे कहने की जरूरत नहीं है। अब तो बारिश बहुत तेज हो रही। हाँ। लाला जी, राम राम। हाँ, राम राम। हरिया, कैसा है? बस जी, कृपा है आपकी, ठीक हूँ जी। लाला जी, एक काम था, वो आपकी लड़की की शादी है और मैं चाह रहा था कुछ मदद हो जा, तो आपकी मेहरबानी होगी जी बहुत। हरिया, लड़की की शादी है? हाँ जी। अरे, मदद करेंगे, लड़की की शादी है, मदद करेंगे। और अभी तो उसे पढ़ाता, अभी तो उसकी पढ़ने की उम्र है। इनके तो याणी उम्र में ब्याह कर दें, अरे अभी और पढ़ा लेते। बात तो आपकी ठीक है सेठानी जी, पर मेरी मजबूरी है जी, नहीं तो पढ़ा तो मैं बहुत लेता। हाँ, तो पढ़ा लेता हरिया, अब के मजबूरी थी, हमें बता। लाला जी, गरीब आदमी के धोरे इज्जत आबरू के सिवा कुछ और चीज नहीं होती जी। और क्या बताऊं, एक दिन उनने कलवे ने म्हारी लौंडी का दुपट्टा खोस लिया रस्ते में चलते हो। बस इस वास्ते मन्ने फिर स्कूल में जाना उसका बंद करा। बहुत दिक्कत है जी इस बात पे, बहुत। बताओ, मरने का काम हो जा म्हारा तो। मका हरिया, तू देल ना मान्ने, तू दुखी ना हो। मेरा भी कच्चा सा जी है, मैं भी दुखी हो जाऊंगा। तू चिंता ना मान्ने, तेरी हम मदद करेंगे। बदमाशों का कोई भरोसा नहीं, कद क्या कर दे। इस वास्ते, इसी डर के लिए मैं लौंडी के हाथ पीले कर रहा। और देखो, प्रधान जी ने भी 50,000 रुपए की मदद करी म्हारी। मका हरिया, तू घबरावे ना, शादी में जितना भी खर्चा होगा खाने पीने का, लेने देने का, अब वो सारा मैं करूंगा। ए, क्यों सेठानी, अब गलत तो नहीं कह रहा? दान की जड़ हरी होवे। क्यों भाई हरिया, इब आई मैं। लाला जी, थारे होते हुए मुझे क्या चिंता है? तम तो सेठ हो, तम दुनिया को दो, भगवान तमें देगा जी। थारी बहुत बहुत मेहरबानी जी। ले भाई हरिया, इसमें तो साड़ी है अर इसमें कुछ बर्तन है, अर जो टाइम पे और बनेगा, बहुत मदद करेंगे। क्यों लाला जी? हाँ, बहुत बढ़िया। सेठानी जी, बहुत बहुत धन्यवाद आपका। लाला जी, आपका भी बहुत बहुत धन्यवाद, आपने इतनी मदद करी, बहुत है मेरे लिए तो। हरिया, घबरावे ना, और भी करेंगे। हाँ। बिल्कुल जी, बिल्कुल, थारे होते मुझे क्या घबराहट जी। घबरावे ना। हरिया, बेटी तो पूरे गांव की है, अर यो थोड़ा सा सामान है, यो ले जा अर सफाई बाद में कर लियो आके। ओ हरिया। हाँ जी। ले, ये 5000 रुपए हैं और ये ले जा, और मदद करेंगे, हलवाई मैं कर दूंगा, खाने पीने का सारा सामान मैं करवा दूंगा, तू चिंता ना मानने, तेरी सारी मदद करेंगे। क्यों सेठानी? हाँ, सेठ। ले जा। अच्छा जी, लाला जी, बहुत बहुत धन्यवाद आपका। भगवान सबका भला करे। तन्ने बहुत बढ़िया करा सेठानी, मेरा जी राजी कर दिया आज। लाला जी, सो गए अक जाग रहे? हैं? जाग रहा मैं तो। अरे या गल्ले की ताली तख्त के तले पड़ी। हाँ? ताली? कहाँ पड़ी ताली? तन्ने गेरी होगी ताली। मैं तो दोनों हाथों थारे पैर दबा रहा, मैं क्यूकर गेर दूंगा? लो, हा उरे को दे ताली। ताली या क्यूकर पड़गी? तन्ने गेरी होगी जरूर। तनख्वाह काट लूंगा। लाला जी, मेरी तनख्वाह भी दे दो अब, कई महीने हो लिए, जरूरत सी। अरे, क्या करेगा तनख्वाह का? हैं? खर्च करेगा, नाश करेगा तू? तनख्वाह चाहिए, तनख्वाह। हाँ? अजी ससुराल जाम्मा, घरवाली तो आ रही, बच्चों को लाम्मा। अरे, घरवाली तो तेरी घरू है ही, क्यों राड़ में पां दे तू? आया ससुराल वाला। अच्छा, एक बात बता, तुम कितने भाई बहन हो? अजी, पांच भाई और छह बहन हैं। अरे, कुछ और काम नहीं था तुम्हें? आईपीएल के फूफा, पूरी क्रिकेट की टीम बनाओ पड़े। 10-12, 10-12। अजी लाला जी, न्यू कहा करें, जितने हाथ उतने काम। हम पांचों के पांचों भाई कमावेंगे। अरे, जितने आदमी उतने ही हाथ, और उतने ही पेट, और उतने ही मुंह। भरते रहा करो के? न्यू कहा करें, बड़ा कुणबा और बड़ा दुखी। भूखे मरते होगे। अजी पिताजी को कौन समझाता, मैं थारी चाय बना दूं, पी लियो, थकान सी उतर जाएगी। अरे थकान तो तेरी गिनती ने तार दी, और चाल भी जाके, हैं? अपने प्यो की जुगत बिगाड़ा दिखे। चल, काम कर, तो तेरा काम पड़ा। अजी मैं न्यू कह रहा था चाय बना दूं, चाय का टेम भी हो रहा। अरे तू रहण दे, सिठानी अपने आप बना लेगी। चल, तू बर्तन वर्तन मांज ले, चल। चाय पीवा भाई। ले, म्हारी गई चाय। लाला चाय का दुश्मन हो रहा, पर मैं भी चाय पी के ही रहूंगा। अरे चुंगानी, यहाँ, यहाँ उरे। तू बहुत गड़बड़ कर रहा है आजकल। कान पकड़, पकड़ कान। लाला जी राम राम। खेत तै चला जा रहा था, मैं सोचा लाला जी को राम राम करता चलूं। भाई चौधरी साहब, राम राम तो हम करते हैं, तमने म्हारी राम राम भी खोस ली। लाला जी, तमने राम राम करी जिब एक बात है, और मैं करी वही बात है। पर एक बात बता, इसका कान क्यों पकड़वा रखे? ओ गलती करे, दुकान ते जी चुरावे और लेट आवे, इसका हाथ बांधना ही पड़ेगा। लाला जी, हाथ जोड़ूं, इब तो गलती ना होने की। चल खड़ा हो, अपना काम कर ले, लाला जी को मैं मना लूंगा। चल, चौधरी साहब ने छुड़वा दिया, अनी सांदरो तेरे कान पकड़वाता, घर का काम कर ले जाकर। लाला जी, और तो कोई परेशानी नहीं, कलवा और उसका पूरा गैंग जेल में एड्डी रगड़ दे। मगर चौधरी साहब, मैं नहीं तो धन्यवाद करूं थारा, हैं? तुम गांव के प्रधान हो और गांव की सरकार हो। मैं तो लाला जी सेवक हूँ, अर तम इस गाम के शाह हो, सेठ हो, अर देखे, शहर जाणे का विचार छोड़ दियो। हाँ, गाम तो गाम है। और चौधरी साहब, तम हो, तो गाम में जी लगे। पर कदी कदी म्हारे वाली सेठाणी का मन उचट जा, वो डरे। अर ना, मेरा तो इस गाम में तै जाणे को जी नहीं करता। वाह लाला जी, सेठाणी को तो तम जाणो, पर तम ना डरो, मैं हूं ना। हाँ, अर जिंदा हो तो फिर मुझे काहे का डरना? अर मेरा यार जिंदा, हमें काहे का डरना? लाला जी, उधार बताओ, सामान तो आता जाता रहे, मैं सोच्या कुछ पैसे देता चलूं। ना, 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 पैसे तो रहण दो। आ चौधरी साहब, वो हरिया आया था, उसकी बेटी का ब्याह है। तो मैं तो उसकी मदद कर दी। मैं सोच रहा, अब मैं भी उसकी कुछ मदद कर दूं। भाई, गरीब की बेटी और गाम की बेटी, दान पुण्य की चढ़हरी हो, तुमने तो कर दिया, अब मैं भी करूँगा। हाँ। सबके काम भगवान बणावे लाला जी, आदमी को तो भगवान निमित्त बणावे। अच्छा, मैं चलूं, राम राम। अरे राम राम चौधरी साहब, और मैं नू कहूँ, कर भला, हो भला। हाँ। अरे कहाँ चली गई थी तू? वो हरिया की लड़की की शादी थी ना, तो उसकी लड़की की शादी में दो जोड़ी पजेब, दो जोड़ी चुट्टी, 21 साड़ी, 21 बर्तन, तो कन्यादान दे के आई। ये तो बढ़िया करा। अरे खान पान का इंतजाम ठीक कर दिया था मैंने, और मका कोई कमी तो ना थी। मैं भी जाऊंगा, विदाई के टाइम पे मैं जाऊंगा, अरे लाली की गोदी में कुछ सगुन धर दूंगा। तू बता। जी, चौधरण भी जा रही थी और बतेरा सामान दिया उसने। अच्छा? हाँ। अब मेरी बात सुण, गरीब की बेटी को दान देणे तै हमारा लक्ष्मी भी राजी हो जा। बात तो ठीक है जी, और वो नौकर पता नहीं कहाँ चला गया, उसे साथ लेके जाइयो। हाँ, साथ लेके जाऊंगा। मैं तो यहीं था लाला जी, वो ताई कविता ने हाक मार ली थी, उधार के 5000 रुपए दिए, लो तुम गिन लो। हाँ, गिनूंगा। पैसे तो गिन के देने चाहिए। हाँ, ठीक है। अ मका सेठानी, मैं एक बात बताऊं, ये हरिया की लड़की की अब गोद में रख देंगे। अले, तू भी हाथ लगा दे। जी, खाली हाथ के ही लगाऊंगी। लो, ये 1100 रुपए मेरी तरफ से भी शगुन हो जाएगा। कह्या करें, कन्या का दान दिए तै कमी नहीं आती। बस सेठानी हो, और तो तेरे कैसी हो। मेरे बाबा नू कह्या करे थे, अब बढ़िया खानदान का बालक वो लेना चाहिए। और मैं नू कह रहा, या बात बढ़िया ही तो थी। गरीब की बेटी का मान रखने वाला कोई कोई होवे, और उस प्रधान ने भी बहुत मदद करी। और वो चौधरण, वो तो मेरे गैल ही गई थी। अरे ऐसा है, इब तम भी चले जाओ। अरे विदाई पे ही तो जाऊंगा। अजी चले जाओ, विदाई थारे जाए पे ही तो होएगी। अरे तू ठीक कह रही है, और मैं चला, तन्ने कहा तो मैं चला। और सुनो भाइयों, गरीब की बेटी के ब्याह में कन्यादान देण तै कोई कमी नहीं आती, और तम भी ना चूकियो, हैं? अब मैं तो चला।